नया राम लागता अरे कहिया घर बनवई बबलमुआ घाम लाग अरे बीते पत्थर पर जिंदगी नया राम लागता बीते पत्थर पर जिंदगी नया राम लागता अरे कहिया घर बनवई बबलमुआ चारों तरफ से ताली हो चारों तरफ से अरे कहिया घर बनवई बबलमुआ घाम लागता कहिया घर बनवई बबलमुआ घाम लागता ए सोनामा के लंका दानो कोई दिहनी रावण के हमरा बहन के का नाम बा दीदी का नाम बा आज हमारा मनीता सिंह दीदी के तरफ से 100 रुपया का पुरस्कार मिलल बा एक बार दीदी के नाम पर जोरदार ताली बजा एक चीज शुरू से देखो तनी कि दीदी बड़ी गीत संगीत के लयदार बाड़ू गीत संगीत के आनंद उठावत बाड़ू अरे सोनामा के लंका दानो कोई दिहनी रावण दिहनी रावण के ए बाबा ए प्राणनाथ स्वामी ना कहियो न श्रद्धा तू पूरवलो राजा सामने हमारा प्रकाश भाई कैमरामैन बहुत बहुत रुपया का पुरस्कार एक बार फिर से हमरा मनोज भैया की तरफ से 500 रुपया का पुरस्कार एक बार मनोज भैया के नाम पर जोरदार ताली बजा के स्वागत कर भैया के हार्दिक स्वागत बा और वह सबके गोद में पलल बानी बढ़ल बानी ओजुने चैनपुर हमर फुआ बियाहल बानी और वह तो सब जानता नहीं अरे बीते पत्थर पर जिंदगी नया राम लागता अब दीदी मनीता दीदी पुरस्कार दे तो दीदी कहतर कि हम तोरा से कम थोड़ी बानी हम तारा से 20 से बानी तो चलो दीदी पुरस्कार देता रही अरे हम ही प्रणाम करो कने दीदी बनल रह दीदी के का नाम पड़ी अच्छा हमरा विभा दीदी के तरफ से पुरस्कार का जनार्दन चाचा तोहरो देवे के कुछ दे दो ना तो पुतोहिया बोरियरी छिन्नी हां कोरोना के मारल हो तो जानत नहीं बहुत बहुत रुपया का पुरस्कार दीदी के तरफ से हार्दिक अभिनंदन बा अरे बीते पत्थर पर जिंदगी नया अरे कहिया घर बनवई बबलमुआ घाम लागता